आज से 10 साल पहले से हमनी के जान पहचान बड़ी अच्छा बा। एजा ताड़ी बाजार हम आवत रही 10 साल पहले गावे खातिर, तो सबे कोई से भेंट मुलाकात होत रहे। अब तो हम ही एजा ना रहे नहीं तो भेंट मुलाकात ना होला। 10 साल तो हो गल यहाँ से भेंट भइल का विकास भैया। 10 साल पहले एजा आवत रही हम गावे खातिर। और ज़्यादा टाइम ना ले हम सीधे सीधे जागरण में हमनी के चल जाए। और कुछ आज सोहरो मंगल होई, ऐसे कि बबुआ के माई यही जबानी, पापा यही जा, दादा दादी बुआ मौसा मौसी सभे कोई यही जबा, तो बड़ी अच्छा लगे। कि ओम जयंती मंगला काली, कि ओम जयंती मंगला काली, आर्य भद्र काली कपालिनी, कि दुर्गे क्षमा शिवा धात्री, कि स्वाहा स्वधा नमस्तुते। वाह, कि सुर नहीं सुरताल है मैया, कि कैसे तेरा गुण गाऊं, कि मैली चादर ओढ़ के मैया, कि द्वार में तेरे आऊं। अरे कि तन भी मैला मनो भी मैला, कि दाग को कैसे छुड़ाऊं, कि बन के भिखारी मैं तेरे द्वारे, कि सर बार बार झुकाऊं। वाह, जितना भी माई बहन लोग बैठल बानी, आगे पीछे चाचा लोग बानी, बुजुर्ग लोग जे भी बा, नौजवान भाई लोग बा, सब कोई के यही जैसे सादर प्रणाम बा, आशीर्वाद के कामना रही। बाकी हम ज्यादा कुछ ना कहब ना सुनब, सीधे सीधे भक्ति में हमनी के चलल जाओ। ओकरा बाद एगो दूगो सोहरो होई, एक कदी तो सी कदी सी। चंदन जी प्रीति को लेके आइए। वाह, ओहो, आज मौसम बहुत खराब हो गई सुबह, तो बुझाई लगी आज के कार्यक्रम कैंसिले हो जाए का दो आए। लेकिन विकास भैया पर भगवानों खुश रहे हैं कि आज खराब होकर से बचा दिले, ना तो सब खर्चा कैल पानी में मिल जाए। चली भक्त के भाव बड़ी अच्छा। विकास भैया नियर भक्त बड़े जन्माई से गुहार करत रहे, जौन की इतना दिन गुहार कैलक बार माई तकले बड़ी, वही भक्त गुहार करता। कि बन जा सहारा माई, बन जा सहारा हो, कि बन जा सहारा माई, अलाई कालाचार बा। ई सूट करत एकदम वहां पर। अब भौजाई यही जब बैठल बड़ी, रो के प्रणाम बा। कि बन जा सहारा माई, अलाई कालाचार बा, कि सभवा में आ जाए माई, सभवा में आ जाए माई, बेटा के
पुकार बा। मीठी मीठी ताली के साथ सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। बन जा सहारा माई, बन जा सहारा हो। बन जा सहारा माई, लोई का लाचार बा। जेकरा भी अच्छा लगी ऊ मीठी मीठी ताली के साथ, और जेकरा खुशी होई कि माई ढेर दिन पर तकले बड़ी, ओ खुशी में बन जा सहारा माई, लोई का लाचार बा। सभवा में आ जाए माई, सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। जय हो, ताली बजा के। क्या बात है, मीठी मीठी ताली के साथ। वाह वाह, ताजर माते, क्या बात। जय हो जय हो। जय माई, पुकार बा। सभवा में आ जाए माई, हे, और भक्त कहता का कहता? कि बुझ मजबूरी हमरा एहो जग जननी। और बड़ भैया विकास भैया के तरफ से आशीर्वाद आइल बा, यानी बबुआ के पापा के तरफ से कि बुझ मजबूरी हमरा एहो जग जननी। जय दूर कर दुखवा हमर एहो दुखारनी। दुख कर दुखवाए, दुख हरनी। दुख कर दुखवा हमर, दुख हरनी। ए बुझ मजबूरी मोरा एहो जग जननी। दूर कर दुखवा हमर माई दुखारनी। वाह, कि डूबे नहीं पावे नैया, डूबे नहीं पावे हो। डूबे नहीं पावे नैया, ई है आहार बा। कहत भक्त माई से कि हे माई, तारा से इहे निहोरा बा। ए टेनी भाई तनी तेज बोला। चल चल बोल। इहे निहोरा बा। हाँ ये बा। हाँ, कि हमार इहे रोजी रोटी बा। ऐसन करिए कि हमेशा चले। हाँ तनी तेज बोला माइक में। चल चल। कि डूबे नहीं पावे नैया, ई है आहार बा। सभवा में आ जाए माई, सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। जय हो। जय हो। वाह, वाह, वाह।
नहीं के समझ। हाँ 904 मतलब का भाई? गाड़ी का नंबर है 904। सभावा में आ जाए माई बेटा के पुकार बा। सभावा में आ जाए माई